70 सरपंच हांडा, सरपंचा की पावर देखणी है तो व्लॉग में बने रहियो। तो राम राम भी सारया ने, मेरे एक वीडियो में और फिर सारा स्वागत है। और मैं उठ ली थी, सुबह सुबह उठ दिए, मैंने अपना नाका ने कान्हा को तैयार कर दिया है। और ड्रेस आज इनकी नई बदली है, कल दूसरे पहरा रखे थे, आज दूसरे। और भाई फिर उठे पाछा ललित भी उठा दिया था, ललित के लिए रोटी बनाऊंगी, चून चान बे दिया था, वो कॉलेज में जावेगा। और ललित भी नहा नू का आ गया था और जूते पहरा था। मैं कहूँ थी, बेटा जूते है ना, एक बार देख्या कर, झाड़्या कर, चमासे का काम है कि जगह जगह वीडियो आवे भाई का कीड़ा कांडा जूत्या में बड़ के बैठ जा है, तो जूते पहर दिया ने एक बार देख्या करो। ऊँ तो ललित 16-17 साल का हो रहा है, पर माँ के लाडा का इब भी भूखा है। नू कहेगा, जाओगा जब किते माँ मेरे लाड कर दे और गोड्डा में लुटा ले। बेशक छोटे बालक की ढाल इसने जरूर लाड चाहिए, बेशक बड्डा हो रहा हो, लेकिन इसने लाड वही बालका आले, छोटे बालका आले चाहिए। और राजी हो जाओगा, नू कहेगा, माँ मेरे लाड कर दे। तो भाई यो इब जाओगा कॉलेज में। तो ललित ने जूते जाते पहर लिए थे, रोटी राटी खा ली थी और अभी ले लिया है अपना बैग, इब यो जाओगा कॉलेज में। और लाड लूड भी मना कर दिए थे, बाय बाय, बाय बाय कर दी थी। और माँ का तो देख बेटा लाडला ही हुआ है। तो ललित के जाए पाछा मना भैंस खोल दी, भैंस खोल कर न नून बांध दी थी, गोबर सामर का घाल दिया। टाइम हो रहा है 8 बजे का, 8 बजे ललित चाल पड़ा था। फिर मना गां तै प्याया पानी, भैंस ने नुहाऊंगी, नुहा के भीतर बांधूंगी, न सैनी गेरूंगी। और फिर मना घाल्या मोटर में पानी और फिर मना नुहाई भैंस। भैंस ने भी तगाजा हो रहा है भीतर सैनी देख के न भाजण का, नू नी देखे, एक तना नुहाण लाग रही है। या मेरी कोई बात नहीं सुनदी, बल्कि गां मेरी सारी बात सुन ले, पर या भैंस मेरी कुछ नहीं सुनदी। तो मैं गां ने, भैंस ने नुहा नू कर न भीतर बांधूंगी, सैनी मन्ने पहला गेर दी थी। और फिर इब या इसने मन्ने खोल दी है, या खोल कर नहीं बांधूंगी भीतर, पंखा चला दिया है, गर्मी है तो ज़्यादा पंखा भी चलाना पड़े। फिर मैं गां ने खोल आई थी, गां ने खोले पाछे फिर मन्ने सारे आंगन में को लगाई झाड़ू, झाड़ू काढ़े पाछे फिर मैं अड़ंगा अड़ंगा कट्ठा कर दिया था। अड़ंगा अड़ंगा कट्ठे करे पाछे ने फिर मन्ने सामरी खोर, क्योंकि काल राम बरसा था। और फिर मन्ने चाकी धोरै आ गई थी, चाकी धोरै मखा एक बार चाकी सफाई कर दूँ, मन्ने ठा ली जेली, फिर मचाई पटमेली, फिर मन्ने चाकी धोरै साफ सफाई कर दी थी शुरू, क्योंकि चमासा है, कीड़े कांडे का डर रहा है। और ज्वार दोए दिन की है, दोए बरोटी हैं, काट कर न फिर नफराम हो जाएंगे। गंडासा की और भी दाऊँ सफाई कर दूंगी फिर। इब तो या तो ले रोज कराए हैं इतनी तो। और गंडासा भी मोटी मोटी सैनी काटे है, यो इतनी शर्म आवे इसने, यो इतनी बड़ी सैनी काटे है। यो मन्ने नू कहे, गंडासा तन्ने शर्म कोनी आंदी, तू रोज मेरे आगे पीछे का घूमे जावे है। तो भाई शर्म आली बात तो या ही है कि देख काम तो करना ही पड़ेगा, इसमें गंडासे का भी के खोट है। मन्ने सारे को ठाण ठूण समर कर न गोबर गाबर घाल दिया था। और ये मैं सारे को करूँगी धोआ मांजी साफ सफाई, क्योंकि मन्ने साफ सफाई करनी पड़े है। तो फिर मैं चला लाई थी मोटर, और मोटर चलाए पाछे मन्ने सारे को धोना पड़े है। मोटर चलाऊँ हूँ जितने मन्ने ये सारे जने छो में आया करे, तू सारा दिन मोटर चलाई रह, बेलन आवे, बेलन आवे। लेकिन इब घर में रहवे है तो साफ सफाई तो करनी ही पड़ेगी। इब ना साफ सफाई के काम चाले है, दूर सी घर हो तो फिर भी इब डांगरा का घर में, घर होण में तो देख सफाई तो करनी ही पड़ेगी। फिर मैं आ गई थी भीतर, भीतर का हाल देख कर न मेरा सर चकरा गया था, क्योंकि भीतर बुरा हाल करके जा रहा था ललित। और फिर हो गए थे 12:30, 12:30 बजे मैंने इतने सारा भीतर का काम कर लिया था। भीतर का काम करया था और चून बे लिया था, रोटी पाउण खातर तैयार हो रही थी। अबे ताऊ आण आला है, लत्ते मैले इकट्ठे कर दिए थे, झाड़ू पोछा कर दिया था और रोटी राटी पाऊंगी। रोटी पाई पाछे ताऊ फिर खा कर फिर मैंने चलाई एसी। एसी की लाइट, रोटी पाऊँ जब एसी में गर्मी हो जावे है, फिर मन्ने पिया पानी और जय महारानी। मन्ने पानी पूनी पी कर न फिर मैं लागूंगी और काम। रोटी बना दी थी, ताऊ आ जाओगा, इतना खा लेगा। तो 12:30 का टेम हो रहा है, आज ताऊ भी लेट हो रहा है। और भाई मन्ने रोटी घाल दी थी और ताऊ आ गया था, इसने ताऊ ने रोटी खा ली थी। बारिश हुई थी ना, तो बारिश के कारण सारे नाले भरे थे, तो लोगां के फोन आवे थे सरपंच मेंबरां धोरै के नाले खाली कराओ, नाले खाली कराओ। तो वो दिखा के ल्याऊंगी थामने। आज टेम सारा क्यां में खराब हो गया और सरपंच मेंबरां की जिम्मेवारी के हुआ है, वह दिखाऊंगी। और दूसरी बात, जो कंती ये काम करते, कर दे, मेंबर हो चाहे सरपंच हो, चाहे कोई की छोटा अफसर हो, चाहे कोई बड्डा हो, कंती ये काम कर दे, उस तै आदमी माड़े खुश रहा करे के भी चलो कंती ये काम कर दिया। तो म्हारे नाले भरे पड़े थे, पानी की निकासी रुकी पड़ी थी, तो भाई थमने मैं दिखा के ल्याऊँ, चलो एक बार। नलके भी लाग रहे, कदे नलके तोड़ दे। हैं? अर म्हारे आड़े नलके कदे तोड़ दे। फोने करूँ तेरा दादा धोरै आ गया तो। तो ये सरपंच ले आया था जेसीबी, क्योंकि पाणी राम इतना ठाडा बरस रहा था। पहलड़े व्लॉग में थमने मेरे में देख्या होगा कितना पाणी भर रहा था। और यो है मेरा पोता परिवार में तै, और सरपंच बेरा ना किंघान चला गया। नाला कति भरया पड़ा है, पाणी की निकासी होती है कोन्या। और जो ये लुगाई, ये आदमी, ये इसके अपने घर के स्यामी यो बना ले हैं ना चौतरे से, और उनके तले का तो कति ए नी सफाई होंदी। और फिर सरपंचां ने गाल बके हैं। कई घरां के आगे तो मन्ने इतने बड़े बड़े चौतरे देखे हैं, आके नीचे का तो सांप भी नी लिकड़ सकदा, इतने बड़े बड़े चौतरे बना ले हैं गाड़ियां के सुख के मारे। लेकिन जो पीछे घर हैं उनके पाणी नी लिकड़दे, उनमें पाणी मरे। सरपंच वो खड़्या सरके यो बांध्या, यो सरपंच है भाई, और यो जो सरके बांध रहा पुराणा सा, इब इस सरपंच ने दाऊं करवाई है सफाई, ना तो इन नाला की को सफाई भी कोन्या करया करदा। यो नया सरपंच है, हमने आंगा ला के बना था, बाकी छोरा बढ़िया है, काम बढ़िया करे है। पाणी हमने इसते दो ही डिमांड रखी थी जब सरपंच बनाया कि भाई एक तो म्हारे ये नाले नूले साफ करवा दिया कर, बीमारी का घर ना होवे, चमास्या में पाणी ना रुके और घरां में पाणी ना बड़े। और भाई एक था पाणी पीण का, के भाई पीण के पाणी की टंकी टांकी बनवाओ या फिर नलके लगवाओ, दबवाओ। तो इसने दोनों काम करे हैं, साफ सफाई का भी यो कर दे है कई पाछे, और नाला की कई पाछे सफाई सफुई भी कर दे है। और पीण के पाणी की भी यो जब सरपंच बण्या था, जब इसने पाणी की नलके टंकी बनवा दी थी जगह जगह अपने पूरे एरिया में को जित ही का यो सरपंच है, सरपंच नू है ठीक सै। एक और बात कही थी इसते के भाई सरपंच तू एक काम और कर दिए, हमें ना तीन कामां की जरूरत है। एक तो ये नाले साफ आली थी, एक पाणी, एक पीण के यो बर्तन का पाणी हुआ, जो डग्गी का पाणी हुआ, एक यो बहुत भुंडा पाणी आवा है, कति चमास्या में तो कति हरया हरया पीला पीला पाणी आवा, डांगर भी ना पींदे। लेकिन उसमें यो बेचारा इसकी चालदी नहीं। एक मैंने इसकी वीडियो देखी थी, यो गया भी था उसके डीसी के किसके, पेश होया था आदमियां लेके कि भाई म्हारी डगिया की सफाई करवा दो, म्हारा पाणी की बहुत समस्या है, बिल्कुल भी नहाण का पाणी नहीं है, बहुत खराब पाणी है, डांगर भी पाणी नहीं पींदे। तो बेरा नहीं इसका में सुनाई होई कि ना होई, डगिया की तो सफाई होई कोना, लेकिन यो अपने इसके हाथ में जो कर दे है, नाला की सफाई करवा दी, पाणी की टंकी बनवा दी, और भी डग्गी भी एक बार इसने साफ करवाई है कि, लेकिन वो डग्गी इतनी बड़ी बड़ी है, डग्गी तो इसके बस की सै कोना, उन्हें तो प्रशासन या सरकार कर सका, क्यों गाम बड्डा है तो टंकी भी पूरी, वा डग्गी भी बहुत बड्डी है, कई किल्या में का है, तो उसकी सफाई करनी इस सरपंच के बस की बात कोना। यो तो सिर्फ लिख के ही दे सका है, यो लिख के भी दिया था इसने, और गाम के आदमियां ने भी लिख कर ले गया था, लिखवा के, साइन करवा के कि भाई म्हारे पाणी की एक तो निकासी उतरण का पाणी का प्रबंध कर दो, और एक म्हारे पीण के पाणी की कर दो, और एक म्हारा यो जो डग्गी का पाणी साफ सुथरा होणा चाहिए। लेकिन कोई सुनाई नहीं, क्यों सरकार तो सरकार है, सब ने बेरा है सरकार तो किसी है। इन सरपंचां का भी के खोट है, जब इन ऊपर तक में ग्रांट ग्रूंट नहीं मिलेंगे तो भाई ये भी घर तै क्यूकर लावें, पहला इतने रुपये ला के तो ये सरपंच बना है, ये फिर दो थोड़े घणे रुपये इन्हें मिला है तो भाई ये अपना घर बनाने की ये भी सोचा, इनकी भी गलती कोनी। यो मनीषा का बोर्ड देख लो मेंबरी का, इब कोई मन्ने कहन लाग जा तू मेंबर बन रही तन्ने कुछ नहीं करया, तो भाई मैं अपने दिल तै बताऊँ, आज ती मेरे धोरै कोई ग्रांट, कोई इसी खबर नहीं आई है जिस तै भाई मैं कुछ काम करवा सकूँ। लेकिन घर तै मैं भी क्यूकर लाऊँ, इतना बड़ा मेरा भी घर नहीं है कि भाई मैं घर तै ला कर न काम करवा दूँ। लेकिन सरकार की तरफ तै आज ती मन्ने तो एक सिर्फ 1500 रुपये मिल्या करें पेंशन के, वो भी कोई कोई महीना में इकट्ठे होकर न मिलें तो मिलें ना, इब तो घणे दिन हो गए मिली, साल भर हो गया मिलते नहीं। 1500 रुपया बाबत मैं क्यों किसे की गाल खाऊं भाई, मैं तो हाथ में हो तो मैं तो खूब बढ़िया काम करूं, लेकिन मेरे के हाथ में है। इब सरपंच है ये तो थोड़े आदमी हैं, हांड फिर के न करयावें हैं। कई जणी लुगाई मन्ने कह दे हैं, तू कुछ ना करवांदी, तू मेंबर बना रखी। तै क्यूकर लाऊं, मेरा उड़ै घर कोन्या, लुगाई कहवै हैं, कही जावेंगी। तो यो भाई, सारा दिन हो गया, नाले साफ करदे करदे हो गए थे, शाम के 4 बज गए थे। और या मेरी जेठानी ने सारे पाथर पुथर जचवा दिए हैं और यो सरपंच ने बुला कर न यो नाले का सारा डांगा है ट्रालियां में घलवा दिया है। पहला आले सरपंच के करया करदे, कढ़वा दिया करदे, थोड़ा घणा कसिया था वो गाला में नुए पड़या रहा करदा। लेकिन इस सरपंच की या खास बात है, यो अपना नाला साफ करवाओगा तो डांगा भी गेल ट्राली में घलवा के भगवा देगा और नाला ने भी ढकवा देगा। हमने कही भी थी, मखा बेटा नाला ने यो मखा ढकवा दिए, देख बड़का का आण जाण का डांगरां का तो राह करना पड़ेगा। बोला कोई बात ना चाची, हम आपे कर देंगे। तो सरपंच ठीक सै कुल मिला कर न, और सरपंचां ने देखी तो बढ़िया ही है म्हारे लिए तो, जो काम कहवां हाँ कर दे है। तो देख लो, साफ सफाई होगी है नालियां की भी। राम बरसैगा न तो इब समस्या ना माचेगी लोगां ने पाणी की। जो पीछे घर रोड आल्यां का तो फिर भी रोड पे का उतर जाएगा, लेकिन जो पीछे गाला में घर है, नीचे गाल पड़ रही है, उनका के राह होगा। उस दिन राम बरस्या था, थमने देख्या ही होगा, रोड पे इतना पाणी है तो घरां में कितना होगा। तो राम राम भाई साहब।